अध्याय सांख्ययोग संजय उवाच दयालु पुणी अश्रुपूर्ण आकुले विषादित मन अर्जुने दक्षिण एसन कहिले श्री मधुसूदन सुन अर्जुन महाधीर दारुण कष्ट समाकुल पारत्रिक एक रण क्षेत्र अधोगति हेतु दायक आर्यंक जे नहे विधान अर्किति अपजस मन अनार्य मानंको साजई अपजस कीर्ति होई धर्म विरोधी निंदा कर कंटक जे स्वर्ग पथर एही विपदे केम्पा मने ए मोह आचंबित जन्मे हे शत्रु जयी पार्थवीर न हुओ एथिरे कातर तुम्भर परिवीर ठारे न शोभे आ केतेबेले दुर्बलता निष्कृष्ण चित्त हृदयरु कर दूरीभूत हृदु छाड़ीन यही भाव समरे सज हुआ तब अर्जुन वाच पूज्य मो भीष्म द्रोण दुई केमंते मोहि जुझिबई तांक सरकु प्रतिसर किपरि करिबि प्रहार तांक शरीरे शस्त्राघात किपरि करिबि हे अच्युत महानुभव गुरुजने नासिकी सुख हेब मने भिक्षा मागिवा श्रेय मोर मो पक्षे श्रेष्ठ ए संसार गुरु नासिवा पाप घोर रकत स्नान मात्र सार अर्थ लोलुप हेले सही से गुरु बद्ध योग्य नही उभय दले केहू जई हाथ कही हेब नाही जेबे बांभे जई हेबु अधिक दुख जे भोगिबु जेबे जिणंती कुरुबल दुख भोग सार केवल जाहाकु प्राणे नाश करी चरहीण नुहे जीव धरी जार बिना से दुख घोर से धार्त राष्ट्री मोआगर याको रणे कले हत अधिक दुख हेबता जात कुलक्षय कार्पण्य भय नासे स्वर्जादि गुणचय धर्म विषय संदेह जात मोहेला दयामय तेणु शरण तोपयरे शिष्य भावरे सेवा करे केउ कर्म रे हित मोर होइब कुह हे सत्वर सुपदेश दिय मते विशेष की करिबि तोते निष्कंट करे ही मही जेबे बा भोग करे मुहि देव मानक अधिकार लाभ मु कले दामोदर ए कष्ट नाश हेब मोर न देखे उपाय एहार संजय वाच सर्वज्ञ प्रभु ऋषिकेश कहिले दुखित मानसे एणु मु युद्ध न करिबि कहिण नीरव गांडीबि यहाँ शुणी न ऋषिकेश रंग धरे मद भास उभय सैन्यक मध्यरे अर्जुने कहिले स्नेहरे श्री भगवान उवाच अशोचनीय जे अटई शोचना किंपा तार पाई पंडित परी कहुआणी वृथारे शोक करू पुणी ज्ञानी जीवित मृत पाई केबे हे शोक करे नाही नथिलु तुम्हे आम्भे दुई ए राजा नथिल ते केहि
ଏ ରାଜା ନଥିଲେ ତ କେହି, ୟା ପରେ ନଥିବେ ଯେ କେହି, ଏକଥା ମନେ ଭାବ ନାହିଁ। ଏହା ତୁ ନ ଭାବ ଅର୍ଜୁନ, ଏ ତୋର ମୋହର କାରଣ। ଏ ଦେହ ନାଶେ ଆତ୍ମା ନାଶ, ଏହା ତୁ ନ ଭାବ ନରେଶ। ଶରୀର ଧାରିରେ କୁମାର, ଯୌବନ ଜରା ଯେ ପ୍ରକାର। ଜଣାଯାଏ ଯେ ଦେହ ଥିଲେ ଦେହାନ୍ତି ଆତ୍ମା ଥାଏ ଭଲେ। ବିନାଶ ହୋଇଲେ ଦେହ ଆତ୍ମାର ପାର୍ଥ ନାହିଁ କ୍ଷୟ। ଘଟ ବିନାଶେ ଘଟାକାଶ, ଯେପରି ନ ହୁଏ ବିନାଶ। ସଦା ଅସ୍ତିତ୍ୱ ତାର ଥାଇ, ତେଣୁ ଜ୍ଞାନୀ ଯେ ନ ଚିନ୍ତଇ। ରହି ଇନ୍ଦ୍ରିୟ ବସେ ନର, ଦୁଃଖ ସୁଖ ଭୋଗେ ନିକର। ତଥାପି ସେ ଦୁଃଖ ସୁଖର, ବିନାଶ ଅଛି ପାର୍ଥ ବୀର। ସଂଯୋଗ ସମୟରେ ଜାଣ, ସ୍ଥିତି ଉତ୍ପତ୍ତି ଲୟ ପୁଣ। ଏଣୁ ଅନିତ୍ୟ ଏହି ମାନେ, ତାହା ତୁ ସହ ସାବଧାନେ। ଯେ ଦୁଃଖ ସୁଖ ସମ କରେ, ନ ପଡ଼େ ସୁଖର ଗର୍ବରେ। ଦୁଃଖେ ନୁହଁଇ ବିଚଳିତ, ସେହି ଲଭଇ ମୋକ୍ଷ ପଥ। ସମାନ ଦୁଃଖ ସୁଖ ଯାର, ମୁକ୍ତିରେ ତାର ଅଧିକାର। ଯେ ଅସତ ବିନାଶଶୀଳ, ନାହିଁ ତା ସ୍ଥିତି ମନେ ଭାଳ। ସତ ପଦାର୍ଥ ନଷ୍ଟ ନୁହିଁ, ଅଭାବ ଅବା ତାର କାହିଁ। ଅସତ ଜଡ଼ ଅଟେ ନାଶୀ, ସତ ଚୈତନ୍ୟ ଅବିନାଶୀ। ଏ ଦେହ ଅସତ୍ୟ ଅନିତ୍ୟ, ଜୀବାତ୍ମା ସତ୍ୟ ପୁଣି ନିତ୍ୟ। ଏ ଦୁଇ ବିଷୟଟି ସ୍ଥିର, ଜାଣନ୍ତି ତତ୍ତ୍ୱଦର୍ଶୀ ନର। ଯେ ଆତ୍ମା ଆପେ ସର୍ବଠାରେ, ଅବିନାଶୀ ଯେହୁଁ ବିଧିରେ। ସୁଖ ଦୁଃଖ ଏ ନାଶ ହୋଇ, ଆତ୍ମାର ବିନାଶ ନୁହଇ। ସେ ଆତ୍ମା ବିନାଶେ ସମର୍ଥ, ଅଛି କାହାର ସାମରଥ। ଆତ୍ମା ସକଳ ଘଟେ ଥାଇ, ତାହାର କ୍ଷୟ ବୃଦ୍ଧି ନାହିଁ। ନିତ୍ୟ ଏ ଆତ୍ମାର ସଂସ୍ଥାନ, ସର୍ବଦା ଆତ୍ମାଟି ନିର୍ଗୁଣ। ଯେ ଘଟେ ଆତ୍ମା ବାସ କରେ, ସେ ଘଟ ନଷ୍ଟ ହୋଇପାରେ। ଏ ଦେହ ଦିନେ ଛାଡ଼ିଯିବ, ସ୍ୱଧର୍ମ କିମ୍ପାଇଁ ଛାଡ଼ିବ। ତେଣୁ ଏ ଯୁଧେ ଦିଅ ଆସ, ଦେହ ବିନାଶେ ଦୁଃଖ କିସ। ଆତ୍ମାକୁ କେହି ନ ନାଶଇ, ସର୍ବଦା ଥାଏ ହତ ନୋଇ। ଦେଖ ଯେ ସନେ ଅମ୍ବୁଧି, ନାହିଁ ତାହାର କ୍ଷୟ ବୃଦ୍ଧି। ଆତ୍ମାର ନାହିଁ ଆଦି ଅନ୍ତ, ସର୍ବଦା ଜ୍ୟୋତି ରୂପେ ସ୍ଥିତ। କ୍ଷୟ ବୃଦ୍ଧି ତାହାର ନାହିଁ, ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ ପ୍ରାୟ ଭ୍ରମଇ। ଏ ଆତ୍ମା ନିତ୍ୟ ନିରଞ୍ଜନ, ଅଜ ଅମର ସନାତନ। ସେ ଅବା ମରିବ କିପରି, ଅନ୍ୟକୁ ମରାଇ ନ ପାରି। ଏ ଜ୍ଞାନ ଉଦେ ହୋଏ ଯାର, ଆତ୍ମାମୟ ଦେଖେ ସଂସାର। ଜୀବ ମରଣ ପାପ ପୁଣ୍ୟ, ନଘେନେ ଚିତେ ସେହି ଜନ। ପୁରୁଣା ଲୁଗାକୁ ଛାଡ଼ିନ, ପିନ୍ଧନ୍ତି ନୂଆ ଲୁଗା ଜାଣ। ପୁରୁଣା ଲୁଗା ନଷ୍ଟ ହୋଇ, ତାକୁ ତ ନ ଖୋଜନ୍ତି କେହି। ସେପରି ଆତ୍ମା ଜିନେ ଦେହ ଛାଡ଼ି, ଖୋଜଇ ନୂଆ ଦେହ। ଏଥିରେ ଆତ୍ମାର ଆନନ୍ଦ, କହିଲୁ ଯୋଗର ଏ ଭେଦ। ଯୋଗରେ ହୋଇଛି ବର୍ଣ୍ଣିତ, ଆତ୍ମା ଗମଇ ଯୋଉ ପଥ। ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ରୂପ ଯାର, ଦଗଧ କରେ ବୈଶ୍ୱାନର। ଜଳ ଯେ ଉଡ଼ାଇ ମାରଇ, ପବନ ଉଡ଼ାଇ ନିଅଇ। ଶସ୍ତ୍ର ଯେ ଛେଦନ କରଇ, ଦେହି ପକ୍ଷରେ ଘଟଇ। ଆତ୍ମାର ଦେହ ନାହିଁ ଯେଣୁ, ଅଗ୍ନି ଦହି ନ ପାରେ ତେଣୁ।
ଜଳ ବୁଡ଼ାଇ ନ ମାରଇ ପବନ ପାରେ କି ନେଇ ପବନ ନ ପାରେ ଉଡ଼ାଇ ଅସ୍ତ୍ର ଯେ ହାଣି ନ ପାରଇ ତେଣୁ ଅବିନାଶୀ ଅଟଇ ଏ ଆତ୍ମା ଅଛେଦ୍ୟ ଦାହ୍ୟ ଶୁଷ୍କ ଆର୍ଦ୍ର ଯେ ଏହି ନୁହେଁ ସର୍ବବ୍ୟାପୀ ଏ ସ୍ଥିର ନିତ୍ୟ ଅଚଳ ଅଟଳ ସତତା କୌଣସି ପାର୍ଥିବ ବସ୍ତୁରେ ବିନାଶ ନୁହଁଇ ଏହାରେ ଅବ୍ୟକ୍ତ ଅଚିତ୍ୟଟଇ ବିଭିନ୍ନ କେବେ ନୁହଁଇ ରହିଛି ଚିରଦିନ ଏହି ରହିବ ଏଥେ ଆନ ନୁହିଁ ଷଡ଼ ବିଧି ବିକାଶ ଶୂନ୍ୟ ଷଡ଼ ବିଧି ବିକାର ଶୂନ୍ୟ ଚିନ୍ତାରେ ଅଟଇ ଅଗମ୍ୟ ଏପରି ଆତ୍ମା ନିମିତ୍ତରେ ଶୋକ ନ କରେ ଜ୍ଞାନୀ ନରେ ଯଦି ବା ଆତ୍ମା ନିତ୍ୟ ଜାତ ହୋଇଣ ନିତ୍ୟ ହୁଏ ମୃତ ଏହା ତୁ ଜାଣ ବୀରବର ଏ ଯାହା ଶୋକ କର ଦୂର ଏ ଭାବେ ପ୍ରାଣୀ ଜନ୍ମ ହୋଇ ମୃତ୍ୟୁ ତା ନିଶ୍ଚୟ ଅଟଇ ମୃତ ପ୍ରାଣୀର ପୁଣ୍ୟ ଜାତ ଏକଥା ଅଟଇ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଏଣୁ ଏ ଚିନ୍ତା ଛାଡ଼ି ଦେଇ ଶୋକକୁ ତେଜ ବୀର ତୁଇ ହେ ଭାରତ ବଂଶ ଅର୍ଜୁନ ପଞ୍ଚଭୂତରେ ଗଠନ ଏ ଭୂତ ଜନ୍ମ ପୂର୍ବରେ ପୁଣି ଏ ମରଣ ପରେ କାହୁଁ ଆସଇ କେଣେ ଯାଏ ଏହା ତ ଜାଣିବାର ନୁହେଁ ଦେହ ଧାରଣ କାଳେ କାଳେ ପ୍ରକାଶ ହୁଏ ଶୟଳେ କ୍ଷତି ଆପ ତେଜ ମରୁତ ବ୍ୟାମ ସହିତ ପଞ୍ଚଭୂତ ଏଣୁ ଏ ଭୂତ ପାଇବିର किंचित दुख तू न कर के आत्मा को आश्चर्य देखे के पुणी आश्चर्य प्रकाशे के अबा श्रवणे शुणंती किछि ही बुझी न पारंती आत्मा चरित आगोचर किछि न बुझे या नर ए आत्मा समस्त देहरे रही अवधि रूपरे जेणु ए अविनाशी होई सर्वावस्थारे देहे थाई तेणु ये जुधे नाश पाई दुख न कर वीर तुई संसारे चलिबा निमंत जे विधि अटईबी तो सेई स्वकुल धर्म नेई विचार कर वीर तुई युद्धरु होइबा निर्भूत नुहई तोहर उचित धर्म युद्धरु अन्य मुक्त न चाहे क्षत्रिय समस्त एकस्मात् ये उपस्थित बिना कष्टरे स्वर्ग प्राप्त एपरि युद्ध भाग्यवान क्षत्रिय मिलई अर्जुन ये स्वर्ग मुकुलित द्वार न छाड़ युद्ध पाथवीर जार पूर्व पुण्य थिब ए युद्धे से जन मरिब ए धर्म युद्धु जे शांत होइबु सरिब महत तो धर्म कृति नाश जीव पाप जे तोते गिरासिब अनंत कालर पर्यंत तो निंदा घोषिब जगत निंदा जे सम्मान व्यक्तिर मरणु बळी क्लेश कर जाहांक ठारु बहुमान्य पाउनथिलु तु अर्जुन तेबे तु युद्ध न करिबु निंदिबे अजस पाइबु क्षत्रिय निंदिबे बहुत शुणी तु रहिबु केमंत तेणु तुम्भर शत्रु माने तुम्भ सामर्थ्य को निंदने कहिबे नाना कटुवाणी एथिकी दुख अछि पुणी मरिले हेब स्वर्ग भोग जिणिले हेब राज्य भोग एणु तु स्थिर कर मन युद्ध को उठ हे अर्जुन सुख दुख को समज्ञान जय जय समज्ञान लाभ क्षति समान मणि निर्विवाद रे वीरमणि युद्धे उद्योगी हुआ वीर पाप न लागिब शरीर
ଏପରି ଭାବ ମନେ କରି ଯୁଦ୍ଧରେ ପଶ ବୀର ପରି ଏଥେ ନିର୍ମଳ ମୁକ୍ତି ପାଇ ରହିଛି ଜାଣ ବୀର ତୁହି ଏ ସାଂଖ୍ୟ ଆତ୍ମା ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ ତୁ ଆଗେ କହିଲି ଅର୍ଜୁନ ଏବେ ତୁ କର୍ମ ଯୋଗ ଶୁଣ ତେଜିବୁ କର୍ମ ମୋହ ଜାଣ ଏହାର ଆରମ୍ଭ ବିନାଶ ନାହିଁ ତୁ ଜାଣ ବୀର ଈଶ ପ୍ରାରବ୍ଧ ନିଷ୍ଫଳତା ନାହିଁ ଶେଷରେ ପାତକ ନ ହୋଇ ଅଳପେ ବହୁଗୁଣ ଫଳେ ଅଭ୍ୟାସୀ ଜନ ଭବୁଡରେ हे वीर सांख्य कर्म जोग निश्चयात्मिका एक भाव चिंतई एक आत्मा से मुक्त आनंद से छई सकाम कर्म ज्ञानी माने ननादि प्रकारे सेवाने भावन्ति कामना सतत अनंत विश्ववासी से तो एणु एथिरे चित्तन्तु हि केभे न दिय मुकई वेदवादी जेतक जन स्वर्ग तांकर श्रेष्ठ स्थान स्वर्ग हूँ बड़ी सुख नाही लोकरे कहन्ति जे सई कामना व्रत लक्ष्य स्वर्ग कर्म कांड जे सार मार्ग विषय भोग लोभ आस देई मधुर उपदेश अज्ञानी मन को हरन्ति तेणु से मृड भ्रमु थान्ति नारी संजोग जेने सुख शेषरे मिले नाना दुख पुण्य शेषरे स्वर्गच्युत वेद कर्मर ए सिद्धांत आश्चर्य होई पराधीन समाधि जोगे नाही ज्ञान ममता न आसई जेणु मोक्ष पद न लभे तेणु पूर्वोक्त कर्मकांड वेद सत्वर जतमता मध्य ए तीन गुणे जे मजई संसार बंधने पड़ई त्रिगुण छाड़ी होतु धर सर्व समान मने कर नित्य सत्य गुण अधीन हुए तू हे वीर अर्जुन अप्राप्त वस्तु प्राप्त पाई उद्योग कर नहीं तुही जे प्राप्त तार संरक्षणे तत्पर हुआ वीर मने त्रिगुण छाड़ी आत्मा चिंता कर तु वीर साधु चेता कूप तड़ाग नदी ह्रद जे जल से जल घेरई मानस महासमुद्र लुणी जल लभिले तहु बहु फल वेदोक्त कर्मकांड धीरे जे फल लाभ होई पारे ब्रह्म दरसी जे ब्राह्मण अक्लेशे लभेथु पुण्य ब्रह्म दरसी जे ब्राह्मण अक्लेश लभेथु पुण्य तेणु से समुद्र लभई कूप नदी रे कार्य नाही जे आत्मदर्शी तत्वज्ञानी वेदेता किस कार्य पुणी कर्म जे तुम्हर अधीन कर्म फले न दिय मन प्रभृति कर्म फले नोहि आसक्ति अकर्मा न होई ए अटे निष्काम भक्ति एथिरे मिले जे मुक्ति कार्ये सर्वदा दिय मन ईश्वर करी समर्पण मु कर्मी बोली न विचार सिद्धि असिद्धि सम कर ए सम्य ज्ञान जोग कही कर्म जोगी हुआ तुई हे धनंजय तुई सुण कर्म जोग निष्कृष्ट जान तहु जे ज्ञान जोग श्रेष्ठ सकर्मी कृपण गरिष्ठ तुपस ईश्वर शरण संतोष हेबे भगवान समता बुद्धि जार थाई सुकृत दुष्कृत ताराई एणु तु मोर कथा मान निष्काम कर्मे दिय मन साधन बंधन जे कर्म ज्ञान से सबु जान भ्रम
ତାହାର ବିନାଶ ନିମିତ୍ତ ଯୋଗ ବଳ ଏକା ସମର୍ଥ ସମତା ବୃଦ୍ଧିଯୁକ୍ତ ଜନ କର୍ମଫଳକୁ ସେ ତେଜିଣ ଜନ୍ମ ବନ୍ଧନୁ ସେ ତରନ୍ତି ଅକ୍ଷୟ ମୁକ୍ତି ଲଭନ୍ତି ଯେବେ ମୋହକୁ ବିନାଶୀ ବିଶୁଦ୍ଧ ବୁଦ୍ଧିକୁ ପ୍ରକାଶୀ ଦେହାଭିମାନ ମୋହ ଯେତେ ଗହନ ଅଟେ ସେ ଜଗତେ ଆଗରୁ ତାର ଅଛି ଶୁଣି ଏବେ ଜାଣୁଛି ତାହା ପୁଣି ସେ ସର୍ବବାକ୍ୟ ମୋହ ହେଲେ ବୈରାଗ୍ୟ ଜନ୍ମ ନାହିଁ ଭଲେ ଯେତେବେଳେ ବୁଦ୍ଧି ମନ ତୋର ନଘେନି ବେଦ ବାକ୍ୟ ସାର ନିଷ୍କାମ କର୍ମେ ହୋଇ ମତ ଫଳ ଈଶ୍ୱର କରେ ଦତ ବିଶୁଦ୍ଧ ଫଳ ଯୋଗ ସେହି ସେ କାଳେ ଲଭିବୁ ଯେ ତୁହି ନିଷ୍କାମ କର୍ମ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ଈଶ୍ୱର ଭକ୍ତିକୁ ଘେନିଣ ସଂଯୋଗ ଏ ସମାଧି ଫଳ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନୀ ନାମ କେବଳ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ ନାମ କେବଳ ଅଜ୍ଞ ଏ ତତ୍ତ୍ୱ ନ ଜାଣଇ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ ଜାଣଇ ଅର୍ଜୁନ ବାଚ आहे केशव निवेदई स्थित प्रज्ञ काकु कही किपरि भाव किपरि तांको आचरण आबर किपरि लक्षण जेबे ता समाधि भांगई किपरि भावे से रही ए सर्व बुझाइण मोते कह के सब दयाचिते श्री भगवान उवाच जे काले प्राणीकर मन मोह कामना बरजीण कामना पथु रहे दूरे न पड़े विषय धंदारे सकाळे नित्य आत्मा ध्यान करई निष्काम भावेण नित्य आत्मारे तोष होई परमानंद सुख पाई से प्राणी स्थित प्रज्ञ जान लभे तू जान हे अर्जुन दुख रे कातर नुहई सुख रे भोल से नई राग क्रोध गर्भादि मान लोभ मोह भय जे पूर्ण नाश होइण अछि जार स्थित प्रज्ञ जे से वीर स्थित प्रज्ञ जे सेई नर एकथा अज्ञ न जानई कर्तव्य पालनर पाई जाहार हृदयहीन देखिले आतताई जन मनरे क्रोध उदे नही बुद्धि ताहार स्थिर होई अटे से स्थित प्रज्ञ नर अर्जुन ଏହା मनि धर ଯାହାର ଲଭ ଯାହାର ଭଲ ମନ୍ଦ ନାହିଁ ନିନ୍ଦା ପ୍ରଶଂସା ନ ଇଚ୍ଛଇ ଛଳନା ଚିତ୍ତରେ ନଥାଏ ପଦାର୍ଥେ ଆସକ୍ତ ସେ ନୁହେଁ ଜାୟା ପୁତ୍ର କଳତ୍ର ଧନ ଜାୟା ପୁତ୍ର କଳତ୍ର ଧନ ଆବର ନିଜ ଦେହ ପୁଣ ଏଥିରେ ମୋହ ଲୋଭ ନାହିଁ मन वचन एक होई से अटे स्थित प्रज्ञ जान ଏହା अर्जुन मने घेन कच्छप निज देहे जेने पंचाग्न पंचांग रखई गोपने निज इच्छारे बाहरई पुणी से भितरे पसई सेपरी ज्ञानवंत नर निज इच्छारे कारवार संजोग वियोग इंद्रिय इच्छारे भोग विषय परमानंदे चित थाई से लोक स्थित प्रज्ञ होई जेनर जम नियम रे जिण इंद्रिय निकरे कामना जागी थिले तार तेणु हई चित स्थिर
যে নিরাহারি অজ্ঞ ব্যক্তি করিলে ইন্দ্রিয় নিবৃত্তি বিষয় তৃষ্ণা তার ଥାଇ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞରେ ଗଣା ନୁହିଁ ପରମାତ୍ମାକ ଦର୍ଶନରୁ କାମନା ନ ହୁଏ ମନରୁ ଆତ୍ମାକୁ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଦେଖଇ ବିଶ୍ୱକୁ କଦର୍ଯ୍ୟ ମଣଇ ଯଜ୍ଞ କରିଲେ ବାରମ୍ବାର ଇନ୍ଦ୍ରିୟ କରେ ଅଧିକାର ଇନ୍ଦ୍ରିଏ ପ୍ରବଳ ହୋଇଣ ମନ୍ଥନ କରନ୍ତି ତା ମନ ବିଷୟ ରସେ ଟାଣି ନିଅନ୍ତି ଜ୍ଞାନିତା ଜାଣି ନ ପାରନ୍ତି ମନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଣ ଏହି ଶୁଣ ଅର୍ଜୁନ ମନ ଦେଇ କରନ୍ତି ଇନ୍ଦ୍ରିୟ ତାଙ୍କର ବଶରେ ଥାଇ ନିରନ୍ତର ବିଷୟ ସୁଖ ବିଷ ପରି ମନ ମଧ୍ୟରେ ଥାନ୍ତି ଧରି ସମୁଦ୍ର ଚଳୁ ପରିମଣେ ସୂର୍ଯ୍ୟ ନକ୍ଷତ୍ର ପରିମଣେ ମେରୁଗିରି ଲୋଷ୍ଟ୍ର ସମାନ କଳ୍ପବୃକ୍ଷକୁ କାଷ୍ଠ ସମ ପୃଥିବୀ ପତିକୁ ଭୃତ୍ୟରେ ସମାନ करे से मनरे त्रिलोके कारे स्नेह नही निज देह भार मणई ते सेहु मो भक्ति दृढ़े धरी मोह मायारु जाए तरी विषय भोगे जार ध्यान थाए आसक्ति तहु जन्म आसक्तिरु कामना जात कामनारु क्रोध संभूत क्रोधरु मोह जे जन्मई क्रोधरु मोह जे जन्मई मोहरु गर्भ जात होई मोह गर्भरे ज्ञानी जन स्मरण शक्ति हुए हीन तहु ता बुद्धिहीन होई हीन अवस्था से भोगई निर्जीव मृत प्राणी सम भवे बंचई से अधम इंद्रिय वश करी जेबे चंचल मानसता भवे इंद्रिय वशे फल किस जेबे बा चंचल मानस इंद्रिय मन बसे थाई राग देशाकु शून्य होई विषय रसे मजे जेबे शांति को लभे सही तेबे शांति आसई चिते जेबे किंचित दुख नाश तेबे प्रसन्न चित्त से हुई बुद्धिता स्थिर जे रही इंद्रिय जार बसे नाही पवित्र बुद्धि तार काहीं बुद्धि न थिले नाही धन धन विहीन शांतिहीन शांति न थाए जहाँकर सुख मिलिब कि प्रकार ଯାହାର ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରୀ ମନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କ ଅଧୀନ ପ୍ରବଳ ବାୟୁ ନାବେ ଯଥା ଜଳେ ନ ରଖଇ ସ୍ଥିରତା ସେ ମନ ତାର ବୁଦ୍ଧି ବୃତ୍ତି ହରିଣ କୁ ମାର୍ଗେ ଚଳନ୍ତି हे महाबाहु शुण तुही इंद्रिय जार बसे थाई विषय सुखरु निवृत्त स्थित प्रज्ञ बोली ताकू अज्ञानी प्राणी पक्षे रात्रि संजमी दिवसे बुलंती अज्ञानी होइले जाग्रत ज्ञानीए होती निद्रागत संजमी ज्ञान रे देखई अज्ञानी अंधारे भ्रमई अज्ञानी विषय रे रस संजमी तही रे न पसे नर्तकी श्रे घटे धान परि विषय भुंजे जान जथा लवणी खीरु काढ़ी पुणी यद्यपि तई छाड़ी जेते बा जत्न करुथिब से काहीं तही रे मणिब देख ए जेते नद नदी समस्ते मिलंती जलधि जलधि तही न बड़ई एमनु जल मान पाई जेबे न करू तेबे धन मिलई आसीण पासेण
से विचलित तो ही नुही निश्चिंते शांति से लोगई काम भोगी विलासी नर शांति न मिले ताहांकर सर्व कामना जेते जई मोहादि अहंकार नाही विषय भोग थिले तार से मध्य शांति पाए धीर ए ब्रह्म ज्ञान जे लभई अज्ञाने मोह से नुहई शेषे परमा ब्रह्मे लीन कहई वासुदेवहीन इति श्रीमहाभारते श्रीमद्भगवद्गीता स्वोपनिषत्सु ब्रह्म विदाय योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संबोधे सांख्य योग वर्णने नाम द्वितीयोऽध्याय।